कई दिन हो गए, मैं एक बात पूछना चाहूँगा तेरे तै। हाँ, पूछो। के बात, जबरदस्ती शादी होगी तेरी? ना, आपने ऐसा क्यों लाग्या? तन्ने कोनी बेरा क्यों लागे इसा? और कोई पसंद था के? ना, इसी कोई बात कोनी। बेरा है के, मैं शुरू तै कदे घर तै बाहर ही ना निकली। मैं तो कदे अपने मामा के भी ना गई, बस घर घर में रहना, और फिर एकदम तै शादी कर दी, तो बस मैं थोड़ा सा कंफर्ट फील ना कर रही। मतलब, आप समझ रहे होगे ना। कंफर्ट फील करना अलग बात है, लेकिन जो चीज़ हो रही है अपने बीच में, वो अलग है। इसी कोई बात ना है, आप गलत सोच रहे हो, पर धीरे धीरे सब ठीक हो जाएगा। मन्ने थोड़ा टाइम चाहिए, एकदम तो मैं सब चीज़ एक्सेप्ट ना कर पा रही। कितना टाइम चाहिए इसे? इन चीज़ां का कोई टाइम ना होया करे। हाँ, मैं आपके साथ अच्छे से घुल मिल जाऊँगी, उसके बाद तो सब अपने आप पे ठीक हो जाएगा। और फिर भी अगर आप मेरी मर्जी के बिना कुछ करना चाहो तो आपका हक है, मैं आपने नाटूं कोनी। बस मेरी या छोटी सी रिक्वेस्ट थी जो मैंने आपको बता दी। इसी बात क्यां तै करे यार तू? अपनी शादी ने 2 महीने हो गए, अगर इस चीज़ की भूख होती तो फिर पहले बोल देता मैं तन्ने। मैं तो सिर्फ पूछना चाहूँ भाई, उसका है, कई बार हो जा है, कोई कोनी सुना करना छोरी की, उसकी मर्जी खिलाफ हो जा शादी। तो मन्ने आप तै बता दी ना जो बात थी वा। इब आगे तै इस बारे में मेरे तै बात ना करियो। चलो, कोई ना करांगे। खाना खुना किमे? हाँ, ल्याऊँ, बना रख्या। चलो। रोटी पैक करने की, चाह लाग रही है। रोटी कर दी पैक, चाह तो सिर में दर्द हो रहा था थोड़ा, ज्यां तै बना ली। नुकसान करे फिर। तो भी सिर दर्द की गोली ले, उन तै तो बढ़िया है। तो भी तो जूस पी लिया, लस्सी पी लिया, और किमे पी लिया। बस जी ना कर रहा था, चाय पीने का ही जी कर रहा था। क्या फायदा करेगी? तो धीरे धीरे छोड़ दूंगी, एकदम तो थोड़ी छुट्या करे। नुकसान करे, छोड़ना नुकसान करवा चाहिए, छोड़ देनी चाहिए धीरे धीरे, क्यों जल्दी की। कोई बात ना, किम्मे ना हो एक कप में। चलो। पियोगा थम भी? तो जूस बना दूं? ना, बस रोटी दे दे, मैं जाऊँ, लेट हो जाऊँ। ले आऊँ टिफिन, चलो। आ जा, हूँ तो आओ कौन तो। हेलो, रजा ले। अक्षय? हाँ। तू? हाँ, मैं। चांचक क्यूकर? तो और बाजे बजवा गया होगा। तो भी फोन भी ना करा तने? मैं आ रहा था काम, मनोहर जीजा मिल गए। अच्छा। बोले, "चाल घरां चलांगे।" ठीक करे हो तो आपने, पर फोन करके तो बतानी चाहिए भाई तने। आजा, बैठ जा। बूझ ले, फोन क्यों ना करे? बूझ ले मतलब? आओ, है ना था, फोन क्यों ना करे? जबरदस्ती करके ले गाड़ी में। हाँ, ये तेरा तेरी भाण से मिलन का भी जी ना करता। वैसे काम आ रहा था मैं गाड़ी। तो भी भिवानी के घणा दूर है? तन बेरा कोनी इनका, ना तो फ्रूट लेने जा किमे, ना चाल चाल ले रखे हैं। अच्छा, घणा बड्डा हो गया के तू? जा ही भेजूं, भर ले ट्रक। माँ ने बेरा पाट गया ना, छो माओ। बैठ जाओ। चाय पानी पियाओगी? बनाऊं, ये पहले बैठ जाओ तुम। बहुत बताओ भाई। मैं कहूँ था ना आप ते, तो फोन कर दी उसको तो रहे। हाँ, तो क्या बात होगी यार? आंदे बुलानी देने लगी। पागल है, ये है दिमाग से। पक्का नाराज होई पाओगी। क्यों? इबे किमे ना कहे, सारी बात माँ तै बताओगी। देख ले। क्यों आपने इससे बता दी? या आओ कौन था यो? अच्छा, अच्छा, इस बात पर नाराज और के? आप भी तो पूरे सच्चे। भाई, ले जा। ये कौन पीवे है? ये ना पिया करे, ये तो चा ने जहर बताया करे। कोई नहीं, एकला मैं भी ना पीऊँ, आज प्या दे। ले तू जा। ले दे थोड़ी, इसमें तो काम दे। इसमें तो ये काम नहीं, ले दे। थोड़ा दूध गेर लिए। या के पानी बना रखी, दूध गेर रखे ना। चाय पत्ती गेर रखी, दिखदी कोनी। ना, सही है। नुकसान तो करे है यार, चाय अपने भी। देख, थोड़ी ले दे। थोड़ी है, पी लो। थोड़ी कोनी, घणी है, कौन पी ले इतनी? थोड़ा दूध गेर लिए इसमें। काली बना रखी है, चाय पत्ती फिर मेरे लिए 1 किलो खत्म होगी। ना, बढ़िया बना रखी है। भाई, काम बढ़िया लगेगी, तेरी भांडी आती है। हाँ, हाँ। सफाई कर ले, गेट बंद कर ले, ताला मार ले इनका। रिया। रिया। छो में क्यों आ रही है? तो मन्ने थोड़ा तू आओगी ना, गेट बंद कर ले, आ जा। छो में साचली आ रही हूँ, ठीक सै, ना तो तमने फोन करना और ना आके बेरा लेना, जीवै है के मरै है। रोड पे भी ठंड हो ले, बूढ़ी शक्ल की। हाँ, जाओ। राम राम जी। राम राम, जल्दी याद आ गई थारे जी। इसका चक्कर में भूल गया था, याद नहीं आई। कोई ना। आ जाइए बे, उड़े खड़े खड़े बतलाओगा। बैठ जा, ये सोन तारी भी दे। रिया। राम राम जी। राम राम बेबे। ठीक है? हाँ, मैं तो ठीक सूं, तम बताओ। हम भी ठीक हैं। बैठो, मैं चाय पानी बना दूँ एक बार। ए, चाय पानी रहने दे, तू बैठ जा अड़े। क्यों, चाय तो पी लो। हम बैठक में बैठा इतना। हाँ, ठीक सै। बता दे। और बताओ, ठीक हो एकदम? ये मैं तो ठीक हूँ, तू बता। मैं तो ठीक हूँ, पर एक बात बता, ब्याह बाद याद ए कोनी आई के भाभी की? एक बार भी फोन ना करया मेरे धोरे तो। अब फोन तो छोड़ो, आणा तो चाहिए कम से कम। हाँ भाभी, क्यूकर आऊँ? यो ना तो मेरे धोरे फोन करता, ना नू बूझता आके ना उड़ै जीवै है के मरै है बेबे तू। ना ए, इसी तो कोई बात कोनी। पूरा दिन तो तेरी बड़ाई करे जा है, पूरा दिन याद करे जा है मेरे आगे। रिया नू, रिया नू, रिया नू करया करती, रिया की ये बात, सारी बात बताए जा तेरी। बचपन में रिया ने नू करया, ये चीज तो फिर या तो ना हो सकती अक याद ए ना करता तने। बेरा मन्ने किसी की याद करे है यो। ब्याह होए पाछे ना सारे भूल जा हैं। ठीक। अच्छा। सै, यो भी भूल गया। मतलब फिर घुमा फिरा के ना गए, सीधी मेरे तै ही कह ना तू, अक भाभी तन्ने भुला दिया। ए भाभी, इसी बात ना है, मैं तो मजाक करूँ थी। और मन्ने बेरा है, यो मन्ने बहुत याद करे है। क्यों, माँ बाप पाछे ना, इसे ने मैं कती माँ बाप बन के पाली हूँ, क्यां की कमी ना महसूस होण दी मेरे ते। बस तो फिर, इसे मजाक ना करया कर, अर या बात उनका आगे ना कह दिए, ना बुरा मान जाएंगे। मैं तो इब आ री थी उस पर छो में, वो काम में इसे करे है। अरे कोई ना। मेरा घणा करड़ा छो उठ गया है। ठीक सै, नू छो ना ठाया कर तू। बटेऊ आ रे, मैं चाय बना दूँ ना, नू सोचेंगे बातां में लाग गए, चाय पानी किम्मे ना बूझी। ठीक सै। कमाई के जुटे रहो, चक्कर भी मार दिया रुको। हाँ। बेरा जी तमने, काम धंधा में इसे फंस रहे हैं, जम्मा टाइम कोन लागे। काढना पड़े टाइम तो रिश्तेदार, तने बेरा सारी बातां। काढना तो पड़े जी, पर जब तै ये चार पांच ट्रक और बढ़ाए हैं ना, उसके बाद तो मान लो घर ने भी रात ने 1-1 बज जाए जाण में। तो इसी कमाई का क्या फायदा है, जे आदमी टाइम ना दे पाओ घरां भी? फायदा तो सही जी, ये तो कहने की बात है। तो ऐसा कोई गल को ले जाने दे, आड़े रख ले, आदमी ने सरका दे आगे ना। ठीक सही कर ले, हाँ, आगे बालकां काम आओगी। बालकां तो बस इतना है, पढ़ा लिखा दो, सही होंगे तो अपना आप कमा खा लेंगे, और खराब होंगे इतना जोड़ जाओ, छोड़ दें थोड़ी कि मैं। ठीक सै छोड़ो, इन बातां तो कितनी कर लो, तम बताओ के चला राख्या है? बस अपना नौकरी है, अपना बेरा है, अपना लग्या बंधा सौदा है। सारा सही काम, अपना सवेरे जाओ, बटेऊ की ढाल तैयार होकर शाम में आ जाओ। 9 बजे। अच्छा, नू बताओ, सिंगर के आगे, बालकां ने क्यों ना ले? बालकां का तमने बेरा है जी, वे आके राजी कोनी। और फिर मेरी माँ, उसका तो एक सेकंड भी जी कोन लागे उनके बिना, और बालकां का भी कोन लागे मेरी माँ के बिना, दोनों एक से हो रहे हैं। तो कहने का मतलब ये हो गया, बस थमने प्यारे हैं बालक, म्हारा भी मन होगा, म्हारा भी जी करे मिलण में। थारा जी करे ना, तो तमने उठै आणा पड़ेगा। और ये बहुत बढ़िया बात सै, इस बहाने कम से कम चक्कर तो मार दो घर ने। चलो, या बात सै, फिर हम आ जावांगे। और के? पहले बता दो। बाकी तो छुट्टी पड़ रही थी, दो चार दिन खातर लेने दे बालक, आपने गलत किया। कोई बात कोनी, जो सै सारी तमने बेरा है, इस बात ने कितनी बढ़ा ले चाहे। तो याड़े बैठ के सब दिन बतलाओ बतलाओगे, किमे खाओ पियो भी के? ले चल भीतरां ने। बड़ी चिंता। चाय बन रही है। के बात है? आ जाओ। के बात के? तन्ने तो दिखती नहीं। हाँ? सुना है, सब दिन इसमें बड़्या रहे, शर्म है तेरा थोड़ी बहुत? के हो गया? के हो था? तन्ने देख्या नहीं आज मेरी भाभी ने के स्वाद रोटी सब्जी बना रखी थी। तो अच्छी बात है, बना रखी थी तो। के बात, नू क्यूकर बोल्या? एक बात बताऊं तने? हाँ। रोटी सब्जी ठीक है, स्वाद बन रही थी। मेरे एक चीज कोनी समझ में आती, ये दोनों रहवे किस ढाल है यार? किस ढाल रहवे हैं? कितने दिन हो गए ब्याह हुए, बालक चिलक कोई मतलब ही कोनी यार, इन्हें सोची कोनी। हो जाएंगे, भगवान के हाथ में है, इनके हाथ में थोड़ी है। यार भगवान का हाथ में तो है, लेकिन मन्ने तो या बात करने में शर्म आवे है। बाहर ने बैठा ना मैं कुलदीप धोरे, जब भी कहूँ था, बात बात चालते चालते ने बोला, सोने की बात थी, बोला कोई बात कोनी, ये नीचे सो जाएंगी, आपां दोनों ऊपर सो जावांगे। मन्ने एक बात बता, आपां तो 1 मिनट भी अपने एक दूसरा के बिना कोन रह सकते। और यो यार देखिए। कोई ना, भाई थोड़ा शर्मीला है, दूसरे माणस के आगे प्यार ना जताया करे अपनी घरआली के। अच्छा, प्यार एक ऐसी चीज हो जो सबका आगे जताना चाहिए, गुस्सा एक ऐसी चीज हो जो बंद कमरा में बताना चाहिए, समझ गई? फिर इब तुम के चाहो? किम्मे ना, मैं तो इनका यार देखिए किस तरह रहे एक दूसरा, तो मैं तो यही चीज कोनी समझ में आ रही। सुथरी ढाल रहे हैं, थारा हो रहा मन में बहम। बाकी एक चीज बताऊं, सब्जी बहुत स्वाद बन रही थी। इब तो तन्ने लागेगी उसके हाथ की स्वाद। घणा ससुराड़ में हालण की ना सोचिए। तड़के आया था, सांझ ती तेरा रंग ए बदल लिया। रंग के बदल गया, सही कहूँ हूँ, तै तो रांध काट के गेर दे है, और वो खाई भी कोन जा फिर। कोई ना, आज आड़ै, दो दिन पाछे उड़ै चालना है, फिर बूझूं खागा कि नहीं। मजाक करूँगा, बाकी तेरे हाथ की सब्जी का तो मजा ही नहीं रहा। घणे ना पेड़ पे चढ़ा कर नाड़ के तार ना गेरा करो, कती जोते टूट जा अर माणस मर जा है। नू किस तरह मर जा, बैठा हूँ मैं बे, खड़ी हो ले, बैठ गई देवी की ढाल, देख ले जा। इतनी तो आप इनको था, एक मिनट जी ना लागे। पानी ले एक गिलास। ल्याऊँ हूँ। देख, मरेगी। भाभी। अरे। के लाग रही तू काम यार रसोई में? किमे ना, रोटी बनाऊंगी बस। के हो गया? रोटी तो तू पाछे बनाइए, मन्ने एक छोटी बात करनी थी तेरे ते। बता, के बात होगी? बुरा ना मानिए। ले बता, इब तेरी भी बात का बुरा मानूंगी के? भाभी, वा बात ना है, मैं नू सोचू थी, ये अपना घर है ना, इसमें तुम दो जने हो, एक तू और एक भाई। तो मैं नू सोचू थी, छोटा हा बालक हो जाता अगर। हाँ, हाँ, या चीज तो है, पर प्रिया, इब्बे कौन सा ब्याह ने घणा टेम हो गया? नू तो है कोनी कि 5-7 साल हो गए, 2 महीने पूरे ब्याह ने हुए हैं। और इब्बे तो ना भाभी, मैं नू ना कहती है कि भाई तम जल्दी करो, साल में, 6 महीने में। हाँ, हाँ, जरूर सोचांगे। बाकी रिया, तने बेरा है, मेरा एकदम तै ब्याह कर दिया था। और इब्बे तो तेरा भाई अर मैं एक दूसरे ने समझे ना ढंग तै, मतलब नू नहीं, पर फिर भी ढंग तै घुले मिले ना है, तो इब्बे हमने थोड़ा ठीक ना लागता। और कौन सी उम्र होगी, वाही बात सै, इब्बे तो एक बार खुद की तो जिंदगी जीवां, घूमां फिरां, और फिर नू है बालक होण के बाद तो फंस जाए आदमी, बंधन में बंध जाए है, एक दूसरे ने इतना टाइम भी ना दे पावे। तो हमने नू सोचे कि 2-4 साल तो हम बालक ना ही करां। कोई ना भाभी, ना टेंशन लेवे, आराम तै कर दियो, कोई तावल ना है। और ध्यान रखा कर तू भाई का। ना ना, पूरा ध्यान रखूं। के बात, तेरा भाई कोई शिकायत करे था के? ना, कोई शिकायत ना करे था, वो तो तारीफ और करे था तेरी। अक पूरा घर संभाल लिया इसने आके। रहण दे, इतनी झूठ तो ना बोले। तारीफ वाले काम तो मैं ना करती, पर हाँ, घर का काम तो कर ही लूँ। इसी मन्ने झूठ बोलने की जरूरत ना है पागल। मन्ने के दिखता कोन्या अक आंते तन्ने पूरा घर संभाल लिया? ना तो भाई एकला रह गया था मेरे ब्याह पाछे। तो मैं ना संभालूंगी तो और कौन संभालेगा रिया? किसी बात करे है तू? जब भी तो कहूँ ना, बहुत घणे दिन हो गए इस घर में खुशी ना आई है। ब्याह होया वो भी इतनी तावल में, तो ज्यां तै मन्ने कह दी थी, बुरा ना मानिए लेकिन। ना ना, बुरा क्यों मानूंगी? हर बुआ के चाव होया करे, यो तो हर बाण का होया करे कि मेरे तावले भतीजे भतीजी हो जा, तो बुरा मानण की कोई बात कोनी। मैं समझूँ तेरी फीलिंग, बाकी थोड़ा सा टाइम चाहिए हमने। कोई बात कोन्या है, चल तू टेंशन ना लेवे, तू बना रोटी। हाँ। ठीक सै। पैकिंग कर ली तने अपनी? हाँ, पैकिंग कर ली मैंने अपनी। ठीक है, तू एक बार भाज के काकी और के तै वे सूट लिया जो तेरे सीमने गेर रखे हैं। हाँ ठीक है, मैं जाऊँगी। और ले जिए उनमें तै पहर जिए एक। माँ धोरे वीडियो कॉल कर लूँ, कई दिन हो गए बातें ना हुई। बेरा ना फोन भी ठाओगे कि ना। हेलो। हेलो। माँ राम राम। राम राम बेटा, ठीक सै? मैं तो ठीक सूं, थम ठीक सो के? ठीक सां बेटा। के बात माँ, याद ना करते, भूल भी गई के तू? ए, तने भूलां थोड़ी ए, बस थोड़ा टाइम ही कोनी लागता। अच्छा माँ, दूसरी घंटी में तने फोन ठा लिया, इसका मतलब फोन हाथ में ही था, और नू कह टेम कोनी। हाथ में तो नू था ना, इब काम खत्म करके नू सोचे ले रोटी खा आवां घर ने, तो ठा लिया। तो मेरे धोरे फोन तो करे सके थी माँ। बेटी, मैं नू सोची कती फुर्सत में बैठ के मेरी बेटी तै बात करूंगी, फिर तू भी ना। इब भी खेत में ही सो के? हाँ, इब खेत में ही, हाँ, चला थे बस। तो बाबू भी उरे होगा? हाँ, है ना, ये ले, ले बात कर। करियो जी। रिया। के बात बाबू? धोरे खड़े सुने थे, फोन भी ना लिया, अगला छोरी का फोन आ रहा है, बात करवा दे। तो तेरी माँ तो बात करण लाग रही थी, मान लो बात खत्म हो जाए इनकी, जिद्दे कर लूंगा बात। और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं बाबू। माँ तो याद ना करती, इसने तो शुरू तै बेटे की मेर ली है, थम तो याद कर लिया करो मन्ने। हाँ बेटा, सब्जी बो राखी इब का है, इब इसने ना तोड़ां। तो फिर सब्जी खराब हो जा, पक जाएगी, मंडी में ले कोन्या फिर कोई। वो नालायक कित सै बापू, उसने लगाए रख्या करो। उसका तने बेरा, सवेरे पहले नहा धो के और पार जा है कॉलेज में, खेत में तो वो आंधा रोवै सै, उसका हंस रोवै सै सारी ढाले। बापू, उसको उठते बैठते का लठ मारया करो, नू ना सुधरे वो। ए बेटा, लठ तो मार दूं, इब बराबर का हो रहा, वो कहा करे ना, बेटे कै जिद बाप की जूती आ जाए तो हाथ ठाणा ठीक कोन्या होंदा। आगे जाके थारा बाप बन जाएगा, फिर क्या करोगे? ना, नू तो कोन्या बनन दूं, तने बेरा है, फिर समार भी दूंगा मैं। चलो ठीक है बाबू, पहुंच जाओ घर ने, रोटियां का टेम हो रहा, वार ना करो। नमस्कार जी। हाँ, ठीक सै। राम राम जी, और ठीक सो? बढ़िया, आप बताओ। आवाज कोनी जांदी, नेटवर्क कोनी, घर ने जाण लाग रहे हैं। ठीक सै बाबू। हाँ, नेट कटा है, आवाज साफ ना आंदी। ठीक सै बाबू, पहुंच जाओ घर ने। राजी रहियो। तो जरूरी वीडियो कॉल करनी, उस तरह कर लें वॉइस कॉल। कई दिन हो गए थे, जी कर रहा था। तो जाया हूँ फिर, कई दिन हो गए थे, कोई ना। ना, बस भाई आ गया था और दिन मिल गया था, फेर ए जाऊंगी, इब ना जाऊं। और वो भी एक सब्जी सब्जी तोड़े, काम चल रहा है, मन्ने भी बराबर खेत में लगा देंगे। तो काम तो डरती ना जांदी। और सही है। किसने शौक है खेतां में काम करण का इतनी गर्मी में? घर का काम तो करना पड़ जाए। हाँ, तो घर का काम करना पड़ जाए, खेतां का ना हो मेरे पे। मैं तो पहले ही बच्या करती। चलो ठीक है। के बात, आज किमे उदास से लागो? ना, इसी कोई बात कोनी। उदास क्यां तै होऊं था? उदास वाली कोई बात कोनी। ना, बात तो है ना, आज तै पहले मन्ने कदे ना कही, आज लाग रहा जब्बे तो बूझी होगी। बेरा के है, कई कई बार है ना, माँ बाबू की याद आ जाए। ठीक है, तो सोचूं हूँ कि कुछ कोनी उनके पाछे, याद करे जाऊँ, फिर भी कुछ समझ नहीं आता के करूँ। तू आई है, जब तो थोड़ा बहुत सहारा मिले। देखो, माँ बाबू की कमी तो कोई पूरी ना कर सकता, मैं तो हूँ ही के, पर हाँ, इतना ज़रूर कहूँगी कि आपने इतना प्यार करूँगी कि कदे माँ बाबू ने याद करके आपकी आँख्यां में आंसू नहीं आओगे। बेरा के, प्यार तो भतेरा करे है तू, तेरे प्यार पर शक कोनी करता मैं। बेरा के है, माँ बाप जा पाछे मैं कहना भी चाहूँ या नहीं भी कहना चाहता, कदे तू फिर गलत सोचे मेरे बारे में, क्योंकि फिर तू उड़े ले जाएगी उस बात ने। और मैं चाहता नहीं कि मैंने सोचा था भाई शादी के बाद चलो एक आधा बालक हो जाएगा। सच बताऊं, मन्ने नू भी ना था भई छोरा हो। मैंने सोचा करता कि पहले छोरी हो जा और उसका नाम मैंने माँ के नाम पर टेकूँ। और मैं तेरे तै कुछ भी कोनी चाहता, बस चाहे सपना लगा ले, चाहे कुछ भी लगा ले, भई गुड़िया हो जाए। बस घूम फिर के बात उड़े ही आनी, किम्मे सपना कोनी, किम्मे बालक की चाह कोनी। पर थारी कोई गलती कोनी, सब आदमी एक से हो हैं, तो थम के अलग निकलोगे? कितनी बार कह दी, मन्ने टाइम चाहिए, मैं कोनी समझ पा रही, कोनी पे घुल मिल पा रही, पर ना, हर बार वही बात, हर बार वही चीज। जब कह दी मेरी इच्छा ना है और मेरी मर्जी के खिलाफ अगर कुछ करना है तो फिर करो ना। मेरे तै परमिशन लेने की क्या जरूरत है? मेरे तै पूछने की क्या जरूरत पड़गी? या बात तो मैंने तो पहले कही थी। इब ज्यादा शरीफ ना बनो, क्योंकि जो थारा असली चेहरा है ना, वो मेरे सामने आ गया। तो इब इन झूठी बातां का कोई फायदा कोनी। या बात मैंने तो पहले कही थी, लेकिन बातां उड़े मत लेके जाइए। तो और कित लेके जाऊं? घूम फिर के बात तो उड़े ही आवे है। और हाँ, इब बेरा पट्या कि थारी बेबे तै या बात किसने कही थी? थमने कही थी के? क्यों पीछे पड़ रहे हो थम? मैं कहूँगा मेरी बेबे तै, तेरे तै कह दूंगा। क्यों? क्यों ना कह सकते? मेरे जवाब का तो बेरा था थमने, तो सोचे अपनी बेबे पे पूछवा के देख लूं। पर थारे तै कोई शिकायत ना है मन्ने, गलत तो मैं ही हूँ जो नू समझ बैठी कि दुनिया तै अलग हो थम। और ये सब सिर्फ कहने की बात हो है कि रूह तै रिश्ते निभ्या करें, कोई ना निभाता। आखिर में घूम फिर के बात तो जिस्म पे ही आ जाए है, जो आज आ गई। बेरा के है, था तो मैं दुनिया तै अलग ए, बस फर्क इतना है, मैं समझा कोनी। अरे या बात मैंने तो पहले भी कही थी, लेकिन इस बात का बुरा ना मानिए। मैं तन्ने ना समझी और तू ना समझा मन्ने। बेरा के, मैं तो दुनिया तै अलग ए था, लेकिन ये तेरी आँख वा कोनी, तू मन्ने पिछाण सके। और आज के बाद ना, जो तेरा जी करे वो करिए। मैं जिंदा जरूर हूँ, लेकिन भीतर तो मर गया। के करूँ इब मैं? किस तरह सच्चाई बताऊं? और के कहूंगी कि मैं, ना, मैं ना कह सकती। पर नु कितने दिन मैं अपनी गलती छुपा के इन्हें गलत साबित करती रहूंगी? एक न एक दिन तो सच्चाई का बेरा पटेगा ना। जिसा है नहीं यो इंसान, उसी उसी बात इसतै कहण लाग रही हूँ मैं। सब किमे सुणन भी लाग रहा है, सब किमे बर्दाश्त करण लाग रहा है। आज बता दूंगी मैं इनतै सब किमे, सारी सच्चाई बता दूंगी। कब तक इन्हें अपनी झूठ के नीचे दबाऊंगी? मन्नै आप तै कोई बात करनी है। इब के बात रहेगी? इब भी किमे रह गया के? इब तो आजाद कर दी, तेरा जी करे वो कर तू। बस एक बार मेरी बात सुन लो, बहुत जरूरी बात है। इतनी बात कह दी, तेरा मन कोनी भरया के? इब भी किमे रह गया? बस आज आज सुन लो, उसके बाद थारी सारी शिकायत दूर हो जाएंगी, किमे बाकी ना रहेगा। मन्नै तेरे तै कोई शिकायत कोनी रही प्रिया, मन्नै अपना मन मार लिया। मैं मानू हूँ कि मेरी गलती है, अपना ब्याह हो रहा है, सात फेरे ले राखे आपने, फिर भी अपने बीच में लोग लुगाई वाला रिश्ता ना है, सिर्फ मेरी वजह तै। पर आज मन्नै थारे तै जो बात करनी है ना, उसके बाद तो थारी सारी शिकायत दूर हो जाएंगी। और बस मैं आपने दुखी कोनी देखना चाहती। आपकी आंख्यां में आंसू आवे, मेरे बर्दाश्त ना होता। वो क्यूकर बताऊं, क्या कहूं आप तै, मेरे किमे समझ में ना आ रही। और भी किमे रह गया बताण नै? कुछ ना सुणना मन्नै, जितना गुमराह करना था तन्नै, उतना कर दिया मैं। आखिरी में है ना, मर्द के धब्बा लाग्या करै बदनामी का, वो तन्नै मेरे लगवा दिया। मानू, इतने दिन तक गुमराह कर रखे थे मन्नै आप, पर या भी हकीकत है कि आप सच्चाई तै रूबरू ना हो, आपने कुछ ना बेरा, आपकी कोई गलती ना है, मेरी किस्मत ए खराब है जो भगवान ने मेरी गैल इसा कर दिया। बस वो बोलेगी किमे? मैं किन्नर हूँ, मैं किन्नर हूँ, मैं किन्नर हूँ। हैं? हाँ, हाँ, मैं किन्नर हूँ। एक बात बताऊं, रिश्ते नहीं निभाने ना, कोई बात कोनी, लेकिन इतनी बड़ी झूठ तो ना बोल कम से कम। कोई झूठ ना बोलती मैं, मैं सच कहूँ कि मैं किन्नर हूँ। अब तो सच कह तो मेरी जिंदगी खराब कर दी। कदे सोचा मेरे बारे में कि मेरा क्या होगा? एक साल तक तो मेरे धोरै ना आइए, मेरे धोरै ना आइए। एक साल पाछै तू कह मैं किन्नर हूँ। अरे सच बता दे शुरू में, अर तन्नै ब्याह करना जरूरी था के जब तन्नै बेरा था किन्नर तू? हैं? अर तेरे माँ बाप रहे, अपने माँ बाप मान्या करता हूँ ना मैं, उनने भी धोखा करा मेरे गेल्या। ना, मेरे माँ बाबू की इसमें कोई गलती ना है। तो मेरी गलती है, हैं? गलती तो मेरी है सारी, जो मैंने शुरू से लेके आज तक या बात सब तै छुपाई। मेरे माँ बाप, भाई, किसे ने कुछ ना बेरा। उनने भी ना बेरा। अरे रहण दे तू। मैं सच कहूँ, झूठ ना कहती। और आप ना महसूस कर सकते। जिस जगह मैं हूँ ना, वो चीज सिर्फ मैं ही महसूस कर सकूँ। हाँ। आप ना समझ सकते। ना, मैं कोनी समझ सकता। सही कह। अरे ब्याह में एक साल हो गया, आज तक तेरै आंगली कोनी बढ़ाई है, और मैं ना समझ सकता। वाह, बहुत बढ़िया। तेरै दिक्कत है ना, मेरै कोई दिक्कत कोनी। कहना आसान है, ठीक है। ब्याह करके ना एक कमरा में रह के ना, और फिर भी दूर दूर रहना है, ठीक है। जो बात थी वो मैंने आप तक बता दी। ये फैसला आपका है कि आप क्या करो और क्या नहीं। मतलब, ये आप भी फैसला जो भी मेरा है? कहोगे ना, मन्ने मंजूर है। अगर आप न्यू कहोगे घर छोड़ के चली जा, तो मैं चली जाऊंगी। पर हाँ, अरे घर तो बर्बाद हो लिया, घर छोड़ना रह गया के? मेरे माँ बाबू तै या मेरे भाई तै इस बारे में किम्मे भी कहने की जरूरत ना है। किस तै? ना उन तै बताने की जरूरत। किस तै कहूँ तो? किस तै कहूँ, बता? उनने बेरा पावैगा, जब ये कहे तू ना बताइए, तन्ने डर लागे इस बात का। मैं सच कहूँ, और मैंने सच में सच्चा प्यार करया आप तै। ये बेरा पाट जाएगा। मैं आपकी कसम खा के कहूँ कि मेरे माँ बाबू ने कुछ ना बेरा। ये बक्सा ने बताऊंगा, सारा बेरा पाट जाएगा। मेरे भाई तै किम्मे ना बताइयो। यो क्या है? मैं आपका हाथ जोड़ूं, किसे तै किम्मे कहने की जरूरत कोन्या। आप न्यू क्यों ना सोचते कि आपके साथ तो मैं एक साल तै हूँ। जब आपकै या बात सुन के इतना अफसोस हो रहा है, तो मेरे घरक्यां के ऊपर के बीतेगी? उनके बीच तो मैं 20-22 साल रह के आई हूँ। इस तै बढ़िया मैं खुद का ही किम्मे कर लूँगी। आज तक मैं अपनी जिंदगी में कदे ना हारी थी, पर आज हार गई। मैं या जिंदगी खत्म कर दूंगी। प्रिया, प्रिया, या के बात हुई? मन्ने कोई बात ना करनी। मरना कोई हल है के? जो मेरे में कमी है ना, उसका सुधार ना हो सकता, और ना कोई हल। मरे पाछे वो कमी दूर हो जाएगी? चल, कोनी करता तेरे घर आला फोन, ठीक है? कोना करूँ तेरे घर आला फोन, कोनी करूँ, ठीक है? कह तो ठीक है, रो मत तो, ठीक है? ऐसा वैसा कुछ ना करिए। मैं आज इस घर तै चली जाऊंगी, ना रहूं रे। क्यों? बस। कित जाएगी? कित जाएगी? क्या करूंगी तो रह के? कल या बात और बाहर बेरा लगेगी। तन्ने बेरा है, मन्ने बेरा है, किसे ने कोनी बेरा पाटे, ठीक है? भीतर चल, चल। के करूं यार, समझ में नहीं आ रहा कुछ। फंस तो मैं गया, एक बार ना धमकी दे है, इसके किमे हो गया तो भी दिक्कत है। इसके भाई ने तो बता ही दूं, कल ने कोई बात होगी तो कम से कम नू तो रहेगा, जब मरती बताई थी। हेलो। हेलो, क्या हाल है कुलदीप जी? बढ़िया जी, आप बताओ। बस कति बढ़िया, अपनी बता दो। एक बार आप घर ना आओ। घर ना आऊँ? क्यों गया जी? बस काम है, किमे बात करनी है कोई। चलो मैं आऊँ हूँ 20 एक मिनट में, खेतां कानी आ रहा था। खेतां में होगे? हाँ। टाइम लग जाए फिर आपने तो। 20-25 मिनट तो लगेंगे, फिर मैं घर आ जाके एक बार फिर आऊँ हूँ। चलो फिर मैं आऊँगा आप दोबारा। क्यों गया, मन्ने बताओ क्या बात होगी सी? उठा के बताऊँ फिर आपने मैं। चलो ठीक है, फिर आप आड़े आ जियो। इसी की बात होगी जी, खेत में आ गया आप। प्रिया तो न्यू कह तन्ने बेरा कोनी, लेकिन मन्ने कोनी लगता, क्योंकि जो छोरी 20 साल घर ना रह जा, के उनके घर बेरा कोनी पाटे इतनी बड़ी बात हो। तो किमे बात भी हुई होगी जी। तेरी भाण किन्नर है, कोनी बेरा तन्ने? किसी बात करो जी आप? अच्छा, ये मतलब बात भी मैं करूँ? तन्ने कोनी बेरा इस बात का? लगता है घर के कोनी बेरा। इतना बड़ा झूठ का यार कोई रिश्तेदारी में। झूठ क्यों बोला है जी? आपका मुंह तै सुनूं मैं या बात है। झूठ क्यों बोला थे? झूठ बोलना थारी मजबूरी थी, नहीं तो ब्याह हुआ किस तरह इसने? क्योंकि थमने बेरा था, सच बताओगे तो कौन ब्याह करा किन्नर गेल्या? थमने झूठ बोल के ना मेरी जिंदगी खराब करनी थी बस। मैं बताऊँ आपने बात, मेरी खुद की समझ तै बाहर है या बात। आप विश्वास करो या ना करो, हमने आज तक इस बात का बेरा ही कोनी था। कोनी बेरा था ना सच का, लेकिन इब बेरा पाट गया ना, अर मन्ने भी आज बेरा पाट्या, थारे ते बतानी जरूरी थी। मरण बादशाह है, ठीक है, काल ने किमे बात होगी ना, मन्ने उलाहना मत दियो। इसमें प्रिया का कसूर के है? भगवान ने जन्म दे दिया, जो भी जूनी में डाल दी, वा है ही। उसमें उसका कसूर किमे भी ना है। और ना मैं आपने नू कह सकता कि उसके लिए जिंदगी बिताओ, ना नू कह सकता उसने छोड़ दो। बंधन में बंध गए हम तो। इब आप देख लो, करणा के है, या तो मेरी बाहण है, और भगवान ना करे काल ने आपकी बाहण होंदी तो के करते? बताओ, के फैसला लेंदे? बात तो तेरी सही है से, भेज तो कित देंदे, ये तो निभानी पड़ेगी बस। देख लो जी, आपका आभारी रहूँगा। जै या बात माँ बाप को समझ आगी तो वो आपने छोटा समझेंगे। कोनी जिक्र करना किसे आगे भी आज के बाद। भगवान ने जो मंजूर था हो लिया, निभावांगे चाहे जो भी हो अंजाम। और बाकी एक साल हो गए, आप बहुत अच्छे जान चुके होगे कि प्रिया किसी किसी नहीं। ना, तू जी दुखी ना करे। ये मैंने, ठीक है। नू ना देखो कि वा मेरी बाहण है, बस एक उसकी तरफ देख के उस पर जो बीत रही है ना, उस चीज़ पर जाओ। वा कितने दुखां में लिकड़ी होगी। समझ सकूँगा अक्षय। कितने साल तक दुख छुपा रख्या है। और मैं है ना, नू ना कहंदा कि मैं आपकी जगह होंदा तो कदे का छोड़ दूँ, और भरोसा नहीं है इस चीज़ का। पर मैं आखिरी में बस हाथ जोड़ के दोबारा यही रिक्वेस्ट करूँ, उसने कदे धोखा ना दियो। एक बात बताऊँ अक्षय, गुस्सा तो मन्ने भी सा आया था, अक उस टाइम हाथ बड़े करता काट दूँ। मेरे पे सही कह रहा है, मेरे माँ बाप हैं कोनी, वंश आगे किस तरह चल रहा मेरा, तै भी समझ सके। बर्दाश्त तै बाहर होगी मेरी बात, लेकिन जब सारी बात सोचूँ हूँ तो इसका भी क्या कसूर है? जब जाके जी दुख पाण लग जाए मेरा, तो टेंशन ना ले अक्षय, कुछ अलग ही करूँगा मैं। और एक बात बताऊँ जी, जो मेरे आज समझ में आई, या पढ़ाई में बहुत ज़्यादा होशियार थी, पर इन्ने बीच में स्कूल छोड़ दिया। उस टाइम पे या बात समझ में नहीं आया कि ऐसा क्यों करे इन्ने, जो हमेशा फर्स्ट आने वाली एकदम से स्कूल छोड़ा है। तू टेंशन ना ले अक्षय, मैं पढ़ाऊँगा इसने, अगर इच्छा नहीं इसकी आगे मैं पढ़ाऊँगा, ठीक है? अरे या बात और किते जिक्र ना करिए। मैं तो जिक्र ना करूँ, आप भी इस दुनिया में दिखा दो इंसान ऐसे भी हों। टेंशन ना ले, कुछ अलग ही करांगे, ठीक है? जाए। ठीक है जी। जी दुखी ना करे। के सोचण लाग रही है? कित चले गए थे आप? मैं? सवेरे तो शाम हो गई। मैं चला गया साउथ अफ्रीका। मैं मजाक के मूड में कोनी। तो लड़न के मूड में? सच्ची, मैं नू सोची आप घर छोड़ के चले गए। अच्छा, मैं घर छोड़ के क्यों जाऊँगा? तन्ने काट दूंगा, घर तो मेरा ही है। या बात भी सही कहो। फिर? पर गए कित थे? अरे, गया था, पर काम था किसे का। रोटी खा ली? ना, आपकी बाट देखूं थी। मैं बनाऊं? खाण खातर बाट देखूं थी, अच्छा। बनाण खातर ना। माँ के दे बदल दिए और क्यों? ये मेरी गैल रोटी ना खाओगे? किसने कही? दो फालतू खाऊंगा। रहण दो, ऐसा तो लगता कोनी मन्ने। पर हाँ, मेरे मन में एक बात चल रही है, पूछ लूँ? पूछ ले जो पूछना है। देखो, अगर मैं आपकी जगह होती ना, तो मैं यो रिश्ता एक तलाक ना रखती। आपने देख के बिल्कुल भी ना लगता कि अपने रिश्ते में इतनी बड़ी बात हो रखी है। बस मेरे मन में यो पाप चाल रहा है कि आप यो सब दिखावा तो ना कर रहे हो। अगर कोई बात है ना, तो मेरे तै बता दियो। मन्ने सब किमे मंजूर है। और मैं मजबूर थी जब मन्ने यो झूठ बोलना पड़ा, पर आप मजबूर ना हो। आपके आगे तो सब सच है ना, तो आप आज क्लियर कर लियो जो बात है वा। Really, I want to say something, but you cannot understand. हैं? के बोल गए थम? ओ तेरी के यार, मैं भी पागल हो जाऊँ। कितनी इंग्लिश बोल लूँ, ऑफिस वाली आदत पड़ रही है। और सच है, तू कितनी पढ़ रही है, मैंने पूछी कोनी आज तक। अच्छा, आप के सोचो, मन्ने इंग्लिश समझ में ना आती? मैं तो बस नू सोचूं थी कि आप एकदम तै नॉर्मल बात करते करते अचानक इंग्लिश क्यूकर बोलण लाग गए। बाकी मैं 10वीं पास हूँ और हर बार मैंने क्लास टॉप करी है। और रहने दे, मन्ने बेरा तू किसे पढ़े सै, ठीक है? Oh please, I am not illiterate person, I am also educated. आओ तो दस। और आपने क्या सोची? हाँ, बस हालात तो कुछ इसे हो गए कि मन्ने पढ़ाई छोड़नी पड़गी। बाकी मेरा पढ़ाई में इंटरेस्ट बहुत था, और सच कहूँ या बात, हमेशा मैंने क्लास टॉप करी है, हमेशा अपने स्कूल में फर्स्ट आई हूँ। इतने प्राइज लाया करती, इतने मेडल, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा इकट्ठे कर रखे हैं मैंने अपने घर पे। अब की बार चलांगे ना, तब दिखाऊंगी आप तै सारे। बहुत सारी याद है मेरे स्कूल की। पढ़ेगी आगे? इब कोई फायदा ना है। हाँ, इब जख्म या तो भूल गई दिखे। ऐसा कुछ भी ना है। तो? बस एक वे चीज़ ना भूली मैं, और तो कुछ कोई याद थी है ना, बता रही ना, कदे बाहर भीतर जाना, कदे घूमना फिरना, ये तो सब तो पढ़ना कदे तो करे। जाने में क्या दिक्कत है? अगर तेरी इच्छा तो पढ़ ले। तू होशियार थी, मैं नाटै भी है। आप पढ़ाना चाहो मन्ने आगे? तू पढ़ना चाहो? हाँ, मैं पढ़ना चाहूँ। तो बस, तो फिर मन्ने क्यों पूछी है? ना पढ़ना चाहूँ तो क्यों पूछूंगा? अच्छा ठीक है, तो फिर जल्दी था मेरा एडमिशन। ना, मैं ना पढ़ना चाहती इब। इब टाइम ना रह रहा पढ़न का, बस। अरे, इब तो इतनी खुश हो रही थी पागल, क्या बात करता है? मैं नू सोची कि पढ़न चली जाऊंगी, पर इब नू देखो, थम पहले भी अकेले रहे हो और फिर इब मैं बाहर जान लाग गई, तो फिर अकेले पड़ जाओगे और फिर घर का काम वो कौन करेगा? ओहो हो, बहुत पहले तो नू था, घर न रहा करती, माँ बाबू सब ते काम कर लिया करते, तो मैं पढ़ लिया करती। सही है, बहुत घणा काम कर गा तो। अरे, दो रोटी पानी है, कुआं पोली अपनी। ना, बहानेबाजी ना बना, जो बात सो बता। बात किम्मे कोनी, सासरे का पीर का फर्क। इतना तन्ने जानू मैं, मेरे तै झूठ बोलेगी। बेरा है के उस टाइम भी माँ बाबू भाई किसे ने मेरी पढ़ाई ना छुटवाई, मन्ने अपनी मर्जी ते छोड़ी थी। उनने भी बहुत सवाल खड़े करे थे कि पढ़ाई क्यों छोड़े है, इतनी होशियार है, तू बन सके है किम्मे। पर मैं उनकी बात भी टाले गई, बस या चीज़ सोच के कि मेरी इस कमी का बारंबार किसी ने बेरा नहीं लगना चाहिए। और इब चली जाऊंगी बाहर, और जे किसी ने बेरा लाग गया तो मैं जी ना पाऊंगी। किसी बात करे यार तू? बस मैं घर में ही ठीक हूँ, मन्ने ना जाना। एक साल हो गया, मन्ने बेरा पाट्या? वो जब बेरा पाट्या है, जब आप अलग हो जा समाज तै, जब किन्नर समाज में चले जावा ना प्रॉपर, जब पता लगा लोगों ने। ये किसने बेरा पाट्या है, बता, मन्ने ना बेरा पाट्या। तो भरोसा रख मेरे पे यार, तू पढ़। एक बार और सोच लो। मैं नहीं, तू सोच ले। ठीक है, कदे 10 दिन जाके फीस भरवा के फिर नू कहना मैं कोन जाऊँ। किसे ने कोन बेरा पाटे कुछ भी। ठीक है, अपने हौसले बुलंद होने चाहिए। तो फिर के बात होगी? किन्नर है तो के बात होगी? है तो इंसान, सांस तेरा भीतर चल रहा, फीलिंग तेरी भी है। अगर मर गया सब किम्मे, दुनिया हाथ जीना छोड़ देगी, पढ़ना छोड़ देगी। रोइए मत, मन्ने भी रोओगे। ठीक है? ठीक है। तड़के तै मेरे साथ चाल, एडमिशन करा दूँ और जी ला के पढ़ और नौकरी लाग जा, जो तेरा सपना है, जो तन्ने करना है कर। ठीक है? ये इसे बात पे हलवा बना लो। बना ले। सुने के? हाँ। म्हारे खेत उरे लवे लाग गए हैं, चलो ना, घर के सारे खेत में हैं। चल पड़ो ना। नू भी कोई आग लगे, चलो खेत में है, फ्रूट लिए ना और किम्मे ना, पागल हो रही। खेतां में कौन फ्रूट लेके जाया करे, घर ने लेके जाया करे। आ देखो तीनों क्यूकर लाग रहे हैं, फ्रूट खाण की आदत कोनी इनने, इनने खेतां में काम करण की आदत है। माँ, बाबू। हम किस तरह लड़े? क्यों? नमस्कार जी। बढ़िया। हाँ, ठीक हूँ। के बात, सरप्राइज तू ए दे सके है के? हमने ना देनी आती? हमने जमा खेत में दे दिया जाके। ठीक सै। हाँ बाबू, ठीक सै। आ जाओ। बैठ जाओ। क्या बावली हो रही है इतना? यहाँ बैठने का। अचानक जणे क्यूकर आए? आए? तू तो न्यू कह थे घर ने पहुंच के बात करूंगी। तो माँ घर ने पहुंच तो गई। अच्छा, उरे की बात कर रहे थे के तू? और माँ, आ जाओ। मेरी सुन माँ, क्या तो घरां चालो इबे। अर ना तो मन्ने चाबी दो जी, मैं किमे ले तो आऊँ, आड़े आ तो गए। भाई, किमे जरूरत कोनी। माँ, तन्ने बेरा मैं कित आ री हूँ? कित ए? तू बता। अपना घर तो आई होगी और कित होगी? अब के बेटा पतरा देखा तू कित आई सै? बाबू, तेरी तो शुरू की यही बात है। तन्ने बेरा कित आई हूँ? तो बता दे, बेरा पाट जा सबने। थम बता दो। हे भगवान। एडमिशन करा दिया इसका। एडमिशन करा दिया? अच्छा जी। ये पढ़ूंगी आगे, वहाँ पढ़ ले। सही करा आपने। बढ़िया करा। मेरे तो शुरू तै मन में थी, खूब पढ़े बेटी, खूब पढ़े। फिर तेरे दिमाग में बेरा ना के बड़ गया था, तन्ने बीच में छोड़ दिया। चलो, ये तो बटेऊ के करम सोले सै, ईब तो पढ़न की तेरे ध्यान में आएगी। ना जी, या बात तो सही कहो आप, इसका बात तो फिर किस्मत चमक गई। और फिर या साथ सै तो फिर दिक्कत ए के है, पढ़ लिख के इसके भी सपने सही हो जाएंगे जो इन सोच रखे। बाबू, थमने बुरा तो ना लाग्या ना? और बुरा के, मैं तो खुश हूँ बेटा। अब मेरी बेटी फेर ये मेरी सुनो थम, चाबी दो जी एक बार, इसकी मनपसंद मरिंडा लेके आऊंगा मैं। या मरिंडा पिया करे। एक बार चाबी पकड़ाओ, चाबी पकड़ाओ। या नाटै है। कोई नहीं, नाटण दे। नाटण दे। चलो फिर घर में बैठ के। तो चलो फिर घर आए, चलो, चलो, आ जाओ। चलो, घर आए, चलो। चलो। के करण लाग रहे हो थम? आ गई कॉलेज में तो। सब्जी बनाने लाग रहा हूँ, रोटी बना ली। क्यों, किसने कही थी? मैं तो ना कह के गई कि रोटी सब्जी बना के राखियो। कौन कहेगा मेरे ते? कोई कहेगा? तो के जरूरी है? मन्ने अच्छा ना लाग्या। क्यों? क्यों के? अरे मैं जल्दी आया था ऑफिस में, तो के करता फिर बैठा बैठा? मैं आज बना लिया, पहली बार बनाई मैंने, लेकिन नू ना किसी बनी है, खा लिया अपनी चुपचाप। ठीक सै, आज तो खा लूंगी, पर आगे तो ना बनाइयो। आगे तो कदे नू आपे बनाओ सब्जी, मन्ने पसंद आई। हाँ, हाँ, बढ़िया बनाई होगी, इतना तो मन्ने भरोसा है थारे पे, पर आगे तै ये घर के काम ना करियो, बात या है। अरे तो के बिजली पड़ गई? ना, मन्ने इसी पढ़ाई ना करनी, जे घर के काम करोगे ना तो मैं पढ़ाई छोड़ दूंगी। चल ठीक सै, कोनी करूँ बस। राजी? ये भाई ले आओगी? हाँ, ले आऊँ। हटोगे जब तो। और तो सारी डाक बांट दी, या एक डाक रह रही है। आज छोरे नै बेरा कोनी। भाई कुलदीप, घर नै है के? आया चाचा। और भाई कुलदीप, ठीक सै? बढ़िया, आप बताओ। और सुना, ठीक ठाक? एकदम। किस तरह आज उदास है बैठा है? बस मैं बैठा था एकला, थारी बढ़िया जा रही है। अच्छा। भाई कुलदीप, मेरे लायक कोई सेवा हो तो बता। ना, ना, कैसे हो? जितनी हो सके मदद कर सकां तेरी। ना, ऐसी कोई दिक्कत नहीं सर। आज मान ले कुलदीप का चक्कर मार आवां। अरे, एक चिट्ठी आई थी भाई, देख, कोई जवानी की चिट्ठी है यार। जवानी? हाँ। क्या थारी बढ़िया की ज्वाइनिंग है। अच्छा रे, बड़ी खुशी की बात भाई। सुपरवाइजर लगी आंगनबाड़ी में। अच्छा। चलो। ये साहब भी कोनी ना तो कि मैं हलवा बना खवा दें अपना। ना, हलवा के, जो अपने बढ़िया लागी वो हलवा अपने खातर तो भाई। मिठाई होगा तो चालू नहीं। चलो ठीक सै, मिठाई के, पार्टी होगी फिर जबरदस्त। पार्टी, दारू तो बिंदा होंदा सर के। ना, दारू छोड़े कई साल बस। दारू तो वैसे बेकार है। मिठाई, मिठाई खवा दें इतना के लिया बता। चलो फिर मैं चलूँ, एक दो डाक और हैं, वह भी दे आऊँ मैं। ठीक है सर। ठीक है, ठीक है। ठीक है, राम राम सर। राम राम। हेलो। हेलो। कित रहेगी? किते ना, रस्ते में आण लाग रही हूँ। के बात, रास्ता लंबा नहीं हो गया आज? ऑटो ना मिली कोई भी, पैदल आ रही हूँ जाते। ओ तेरी के, फोन नहीं करता, फिर लेना जाऊँगा। कोई बात ना, ईब आई बस, के हो गया? एक खुशखबरी है, पाछे बताऊंगा फिर। खुशखबरी? बताओ ना। ना, फोन पर नहीं। इब्बे बता दो ना, मेरे तो पाँव ही ना उठेंगे। कोई ना, घिसड़ के आ जा, आ जा पर। हाय। हाय। बेरा ना के बात थी, इब घर ने भी पाऊंगे एक ना। एक बताओ, के बात होगी रस? रस? रस्ता में फोन करया? हाँ, हाँ। यो के है? इतनी तौड़ क्या की तो? हद है, दिखाओ ना। अरे बता दी जब। तो मैं खुद देख लूंगी, ले दो। नौकरी लगी तेरी। सच्ची? एक बार दिखा दो। सुन पहले, पार्टी देनी पड़ेगी। ठीक है, पक्का, ले दो एक बार। देख के तौड़ लग रही है, अरे तो डर तो जा ले। पाड़ ना दी इसने, बंदर की डर लग रही। मैं तो सच में नौकरी लाग गई। और मैं झूठ बोलूं था ये? सुत्ता काम है, मतलब मेरे को भरोसा कोनी। घर ने बता दी थी हमने फोन करके। यार न्यू कहूँ, मेरे घरां क्यों बता दी, मैं बताऊंगा। इब न्यू को बता दी। या बात भी सही कहो। कोई ना, इब्बे फोन कर दे काटो, मिलाइयो फोन बाबू धोरै। काटो, मिलाओ। क्यों के? मैं न्यू कहूँ इब्बे फोन कर दे कट्ठा, मिलाइयो। अच्छा, अच्छा। मन्नै लागै मेरे तै ज्यादा खुशी थमनै हो रही है, सुणता भी कोनी। माँ धोरै फोन मिलाओ ना जल्दी। अक्षय धोरै मिला दूँ, माँ धोरै रहण दे। हेलो। हेलो, नमस्कार जी। नमस्कार जी, कैसे हो? बस बढ़िया जी, अपनी बताओ। लो, बात करो एक बार। थम बता दो ना। तुम बता दो, जोर पर है। हेलो। हाँ बेबे, ठीक सै? के करै बोंदू? ठीक सूं मैं तो। मैं तो के करूँ था, बाहर नहा रहा था। लल्लू राम, मैं नौकरी लाग गई। नौकरी लागी? हाँ। एक नंबर की बात है ये तो, तो। माँ कित जा रही है? मैं तो भी बाहर जाऊँ था, जब भीतर जाऊँ उल्टा। माँ तै बात करवा जल्दी। जाण लग रहा। तू ना बताइए, मैं बताऊंगी। कोई ना, कोई ना, जाण लग रहा हूँ। तू ये बता दिए। माए। हाँ। ले, और प्रिया फोन आ रहा है। हेलो। हेलो माँ, तेरी बेटी नौकरी लाग गई। हाँ, ये बहुत खुशी की बात है बेटा। और माँ, माँ। हाँ? बाबू कित जा रहा है? बाहर नै जा रहे हैं। ठीक सै तो माँ, बाबू तै ना बता दियो फोन करके घर ना होणा, जब मेरी ए बात करवाइयो। अच्छा ठीक सै, तेरी बात करवा दूंगी। नौकरी क्यां में लागी तू? माँ, आंगनवाड़ी में सुपरवाइजर। वाह भाई वाह, बहुत बढ़िया। देख, अब बटेऊ ना बहुत बढ़िया है बेटी, देवता इंसान है यो, इसकी वजह तै होया है सब किमे, और बाकी तन्नै मेहनत करी है बहुत ज्यादा। हाँ माँ। हाँ। या बात तो तू एकदम ठीक कह है। न्यू करिए, प्रसाद बांट दिए, मंदिर में जाइयो दोनों जने। हाँ माँ, जावांगे मंदिर में। हाँ। ठीक है, और इस तै भी कह दिए, कदे हाँ बाबू तै बता दे, मैं ही बताऊंगी। अच्छा, अच्छा, ठीक है, तू बताइए अपने बाबू तै, आते ही बात करवाऊंगी, हैं? और जल्दी आवांगे हम, हाँ? हाँ, आ जाइए। ठीक, ले बात करें के माँ? दे दे। हेलो। हाँ जी, राम राम। नमस्ते। नमस्ते बेटा, ठीक सो के? हाँ, ठीक हूँ, आप बताओ। बढ़िया बेटा। अरे, इब तो मैं बहुत अच्छी होगी सुन के ना, प्रिया नौकरी लाग गई। हाँ, हैं? नौकरी लग गई। बढ़िया है बेटा, देखो आपने इतना साथ दिया, मैं तो आपकी बहुत ज़्यादा शुक्रगुजार हूँ। हैं? ना, इसी किमे बात नहीं, इसमें मेहनत करी हमने। हाँ बेटा, या बात भी ठीक है। चलो, मैं तो न्यू कहूँ, भगवान थम दोनों खुश रहो, थारी जोड़ी बनाई राखे भगवान। या तो है। ठीक सै बेटा, कर लो काम, है? ठीक है, नमस्ते। नमस्ते। मेरे तो फोन देना जरूरी था, बोली सी बोली। हम बात कर ली। ये क्यों मुंह लटक गया? मैं न्यू सोचूं हूँ, मेरा सपना तो पूरा हो गया, आपने पूरी मेहनत करी, पूरा सपोर्ट करया, पर आपके सपने, उनका के? मेरा के सपना? आप कहो थे ना मेरे तै एक दिन कि मेरा एक सपना है प्रिया, कि मेरी एक गुड़िया हो, उसका नाम मैं अपनी मम्मी के नाम पर रखूं, तो उनका के? वे तो मैं पूरे ना कर सकती ना। किसने कह दी? वो पूरे हो जाएंगे। या बात तो ना कहो, आपनै सारी बातां का बेरा है। पर हाँ, मेरे दिमाग में एक आइडिया आया, आप दूसरी शादी कर लो। दूसरी शादी करनी हो ना, जिस दिन मैंने सच्चाई बताई, उसे दिन मैं काट के ना करता है, जब भी कर लूँगा। ठीक है, इसी बावली बात तो करै ना, तो पागल हो रही है ना। तो बिना दूसरे ब्याह का बिल्कुल भी पॉसिबल ना हो सकता कि? सै पॉसिबल। मतलब? मतलब जिस तरह आप बालक खातर तरसां ना, न्यू ही कोई बालक माँ बाप खातर भी तरसता होगा। आपां अनाथालय में तो ल्यावांगे बालक, के जरूरी है? अगर आपां ये करां जब बालक हो, वो भी तो किसी का बालक है, उन्हें सहारा मिल जाएगा, आपां नै बालक मिल जाएगा। पर वो आपका खून तो ना रहेगा ना, तो? फिर अपना खून करते हैं ना, अपना खून होगा भी, माँ बाप की सेवा ना करे, वो भी छोड़ के भाग जाए, माँ बाप ने काट दे करता है। और फिर यो गांव समाज? अरे कुछ नहीं, कौन खाणा नै दे है, कमा खाणा है, गांव समाज खाणा नै देगी? उसने अच्छे संस्कार देंगे, अच्छे से पढ़ा लिखावांगे, तो उसने थोड़ी बेरा पाटै कौन आपां, माँ बाप की लाज रखे आपां नै। तो मेरी एक बात मानोगा? देखो, आज बहुत खुशी का दिन है, मैं नौकरी लाग गई और आज ही ल्यावां आपां, आज ही चालां अनाथ आश्रम। की बात है यार, चल।